रउआ लोग के फिर से स्वागत बा हमार छोटा सा मिनी ब्लॉग में। आज हमनी के आइल बनी सब थावे वाली के मंदिर में, जो पड़ेला गोपालगंज से 5 किलोमीटर इधर। त देखी ई हम मंदिर के अंदर के सीन देखी। अभी मंदिर में त ज़्यादा भीड़ नहीं है, काहे कि अभी बा दोपहरिया के समय। तो दोपहर में लोग मंदिर में बहुत कम ही लोग आवेला, आसपास के लोग ही ज़्यादा करके रहेला। लेकिन हमनी के तो आसपास के बानी सना, काहे कि हमनी के घर से कम 90 किलोमीटर पड़ेला थावे वाली के मंदिर। अभी गेट बा बंद माता रानी के, काहे कि अभी माता रानी के होला सजावट। अभी गेट खुली 2:30 बजे, तब तक ले हमनी के बानी से इंतजार माता रानी के दर्शन करेला। देखा तनी हमनी के बानी से लाइन में खड़ा। देखी हमार भाई हमन ई बारन गेट के एकदम खड़ा कि हम कैसे सबसे पहले चल जाए, लेकिन इनकर भूल बा इंतजार कर। देखी ई पुजारी बाबा से सेटिंग करता रहे कि कम से कम हमनी के सबसे पहले दर्शन करा दी। लेकिन पुजारी बाबा कहलन कि अभी तब बबुआ टाइम लगे, काहे कि अभी माता रानी के होता सजावट। माता रानी के गेट दोपहर में खुलेला 2:30 बजे। 2:30 बजे के बाद हुई माता रानी के दर्शन। तब तक देखी मंदिर के देखी पूरा बहुत ज़्यादा धूप के कारण मंदिर में कोई नहीं खे। सब लोग उन्हें साइड में खड़ा बा, काहे कि बहुत ज़्यादा तेज धूप बा। तो माता रानी के दर्शन करेला, धूप होकर चाहे कुछ भी होकर, देखा तनी लोग कोना में सटल बा बहुत, काहे कि बहुत ज़्यादा धूप बा। और लागल बा टाइल्स, तो टाइल्स का होला ना कि धूप में और ज़्यादा तवेला। लेकिन फिर भी लोग के चले खातिर मैट बिछावला, बहुत अच्छा व्यवस्था। फिर भी माता रानी से आशीर्वाद खातिर थोड़ा तक कष्ट सहही के पड़ी। जब तक ले कष्ट करेम ना, तब तक ले फल तब पाएब ना। काहे कि एही कहीं भी अगर काम करनी तो मेहनत करनी, तबे रउआ पैसा मिलेला। तो यहाँ भी रउआ थोड़ा सा कष्ट हुई, तबे रउआ आशीर्वाद मिली माता रानी से। देखी चल देले बालो, ई फोटो खींचता लो। और उन्हें बाबा सब खड़ा बालो कि आई ना टीका कर दी। टीका कराई 20 रुपया लागता। देखी सब लोग के अब लाइन में लाग रहा, काहे कि अब माता रानी के खुली गेट, काहे कि अब हो गई बा 2:30 बजे समय। 2:30 बजे खुलेला माता रानी के गेट। तो रउआ लोग के हम कराएम हम माता रानी से दर्शन। तो रउआ लोग भी कुछ मांग ले, कुछ अपना खातिर मांगे भी, कुछ हमारा खातिर भी मांगे। हमारा खातिर यह मांगे कि हमारे चैनल बहुत जल्दी 2 मिलियन सब्सक्राइबर हो जास, और हम भी कुछ माल पानी कमाए लगी। माल पानी कमाएम तबे नु रउआ लोग के वीडियो बनाएम, ना तो घरवा के हमरा भगा दे से खाली तोरा वीडियो बनैला से कुछ थोड़ी होई, कुछ कमो धमो। तो रउआ लोग हमार मिलियन में करवा देम सब्सक्राइबर, तभी ना हमरो कुछ माल आए लगी, पैसा आए लगी। तभी ना रउआ लोग के हम कुछ दिखावत रहें। तो हमार जल्दी से चैनल के सब्सक्राइब करी, और बहुत जल्दी हमारा चैनल के ग्रोथ करवाएं कि हमरा कुछ पैसा मिले लगे। चली देखिए अब हमने के आगे निशम मैया रानी के द्वार पे देखी खुल गई बा गेट। अब बड़ुआ लोग के दर्शन हुई माता रानी से। बहुत टाइम से लाइन में लगा रहा, काहे कि धूप भी बहुत ज़्यादा बा। देखी मैया के गेट, देखी सब लोग अपन पूजा करता। देखी रउआ लोग मैया रानी से भेंट कर ली, और कुछ अपना खातिर मांगे, कुछ हमरो खातिर मांगे। चली।